राम राम। आज फिर आपका चैनल रियल बाबा वॉइस में बलबीर सांगी के साथ। ये बात। खोखरी वाले बलबीर सांगी भाई, राम राम बलबीर। राम राम जी, राम राम। बलबीर। हाँ। बड़े भाई, आपका भी कमाल है। हाँ जी, क्या? आज एक इसी चीज सुणा दे। हाँ। मैं सांग देख्या करूँ धनपत के, चंदगी राम बगाणिया छोरा नी है? आहो। उसके भी देखूँ हूँ। हाँ, हाँ। निंदाणिये के इसके, उसका पोता है प्रदीप। प्रदीप। हाँ, के। मैनपाल का। एक सांग कती नी करया, म्हारे गाम में यो सांग कर गया प्रदीप कम से कम भी 2 महीने। अच्छा। पर आप गजना के कहो रे? गजना, गजना। हाँ, गजना का सांग नी करया। और यो सांग बता दे बलबीर। ना जानते होंगे भाई अगले। हाँ, या इसका कथा भेड़ दे, पांच चार रागनी बीच में। जाणा तो हम भी घाटे हाँ, क्यों? छोटा ही बच्चा था उस वक्त तो मैं बांदी लौंडी ते भी तळा था। हाँ। जब यो सांग होया करता। हाँ, हाँ। हैं? और भाई, फिर भी कुछ कुछ तो बात तो पावेंगे याद, कोई कोई तो देखांगे। कोई बात ना जी, से आवे ना। एक एक कली आ जा, दो आ जा, कर दे। एक, दो, तीन कह दी। हाँ, कह दी। कह दी। कह दी। हाँ। सुना दे। धर्मगढ़ शहर था। हाँ। धर्मगढ़ शहर के धर्म सिंह राजा थे। अच्छा, अच्छा। तो उनके चार लड़के थे। हाँ। प्रताप सिंह, जगभानु सिंह और एक और था गोदू राम लाले। और एक सबसे छोटा लड़का था रतन कंवार। रतन कंवार। रतन कंवार। चार थे। चार थे। हाँ। और राजा रोजाना दरबार लगाता था, ये कहता था, "किसके कर्म का खाते हो?" हाँ। तमाम पब्लिक ये कह दे, "महाराज, आपके कर्म का खां।" उसके छोरे भी आए कह दे। लकड़हारे की ढाल है। हाँ, तेरे कर्म का खावां हाँ। एक दिन रतन कंवार तै कहण लग गया, "रतन कंवार, आप कोई जवाब नहीं देते, रोजाना सुन के चले जाते हो।" हाँ। पिताजी, के लेगा जवाब सुन के? नहीं, बता, सुना। हाँ। मैं तो अपने कर्म का खाता हूँ। हाँ। और मैं के, सब अपने कर्म का खां हैं। आप राजा हैं, ये रैयत आपसे डरते हुए, घबराते हुए ये कहें हैं, "तेरे कर्म का।" तेरे कर्म का कोई नहीं खाता। सब अपने कर्म का खां हैं। हाँ। जो सच्चे बंदे हों सैं, हर का ध्यान चाहिए सै, पिता मन्नै क्याहें की परवाह ना, सिर्फ भगवान चाहिए सै। हाँ। उस लड़के ने कही। अच्छा खां, तू अपने कर्म का खाता? मैं अपने कर्म का। तो मेरे राज से बाहर हो जा। 12 साल का जो सोटा है तेरे लिए। ठीक है, मैं चला जाऊंगा, कोई बात नहीं। एक दफ़ा मैं महल में जा सकता हूँ? हाँ, हाँ, महल में जा सकते हो। गया, नफा नहीं था फैल में। रतन कंवर जल्दी चला गया, पहुंच जनाने महल में। महल में। हाँ, उसकी भाभी मिला है। हाँ, ओ राम राम। हाँ भाभी, राम राम। हाँ, आज तो उदास सा हो रहा है। के उदास हो रहा हूँ भाभी? मेरे बाप ने न्यू न्यू दरबार लगाया था, न्यू बोला, "किसके कर्म का खाते हो?" मैं बोला, "मेरे का।" मेरे लिए 12 साल का दसोटा दे दिया। है बावळे, बुढ़िया की बातां का ख्याल नहीं करा करते। हाँ, छो में भी आ जा रहे हैं। छो में भी आ जा करें, बुढ़िया की घणी वा ना करा करते। रतन कंवरा बैठ महल में, बात बताणी हो, क्यों करा लड़ाई घर में, कुछ ना आणी जाणी हो। वा कहे भाभी, कुछ ना आणी जाणी हो। शर्माता रो बात लको, मन्नै लाग गया पता, तम बाप अर बेटा झगड़े ना, इसमें और की खता। अर जब मात पिता की रह टहल में, के इसमें हाणी हो, क्यों करे लड़ाई घर में, कुछ ना आणी जाणी हो। और बोला, थोड़ी देर भी नहीं गया, तेरी दादा देखे बाट। जै जाणे की सुन ली वा फौरन मरे गले नै काट। जा पाट कालजा तेरी दहल में, तेरी पागल राणी हो, क्यों करे लड़ाई घर में, कुछ ना आणी जाणी हो। भाभी, मन्नै जरूर जाणा पड़ेगा, तू कितनी ए समझा ले मन्नै। जाणा पड़ेगा। खां भाभी, तन्नै रेल देखी है? अब देखी है। रेल? हाँ, रेल। हाँ, रेल कड़े तै आ गया? खूब, खूब देखी है। हाँ। जुकर रेल के डब्बे भिड़या करे ना, हाँ। न्यूए काफिया के भिड़ेंगे। रागनी के। रागनी के भिड़ेंगे। अरे बलबीर का कर बड़े भाई। अरे, या मेरी बात सुनिए बेटा ध्यान तै तू। हाँ। सुना दे फिर। हाँ। कौन सी सै? हाँ। क्यों मेरी भाभी करे खराबी, दे री दाबी या ले चाबी, री चल्या शराबी छोड़ नवाबी, बणो बास नै त्यार हो, री किस्मत पै लाचार हो। क्यों मेरी भाभी करे खराबी, दे री दाबी या ले चाबी, चल्या शराबी छोड़ नवाबी, बणो बास नै त्यार हो, री किस्मत पै लाचार हो। क्यों मेरी भाभी करे। तेरा बाळक देवर डर रह्या घणा, मेरे पै ओ छो में भर रह्या। ए री घणा मेरे पै ओ छो में भर रह्या। कौन हो? खुद आप मेरा, बेर बाप मेरा, लिए थाप मेरा, जप जाप मेरा, दिल धाप मेरा, इंसाफ मेरा, उस मालिक के दरबार हो, जड़ै न्याकारी करतार हो री। क्यों मेरी भाभी करे खराबी, दे री दाबी या ले चाबी, चल्या शराबी छोड़ नवाबी, बणो बास नै त्यार हो, री किस्मत पै लाचार हो। क्यों मेरी भाभी करे। ए री 16 राशि पात्र, मन्नै या किस्मत अजमावण खातर। ए री मन्नै या किस्मत अजमावण खातर। के करया? छोड्या कुणबा घर से, ना चाहता जर से, क्यां का डर सै जिनका मर सै, क्यां का डर सै री क्यूकर मर सै, पंजा सर सै जिन पै हर सै, सब साथी संसार हो, री सब साथी संसार हो। क्यों मेरी भाभी करे खराबी, दे री दाबी या ले चाबी, चल्या शराबी छोड़ नवाबी, बणो बास नै त्यार हो, किस्मत पै लाचार हो। क्यों मेरी भाभी करे। ए री सो, ओ री, क्यों मेरी भाभी करे खराबी, दे री दाबी या ले चाबी, चल्या शराबी छोड़ नवाबी, बणो बास नै त्यार हो, किस्मत पै लाचार हो। क्यों मेरी भाभी करे खराबी। चौथी ले लें। आ गया मैं चोट बखत की खे के, आज्ञा मेरे गुरु की लेके, ए री आज्ञा मैं मेरे गुरु की ले। के करेगा? मैं जीतूं जंग नै कस के तंग नै, काढूं बंग नै न्यारे ढंग नै, नए नए रंग नै री धनपत सिंह नै, रोज सांग की कार हो, टुक साज बाज की तार हो। क्यों मेरी भाभी करे खराबी, दे री दाबी छोड़ नवाबी, बणो बास नै त्यार हो, किस्मत पै लाचार हो। क्यों मेरी भाभी। मन्नै लिया मान पिता का कहणा, चाहे हथियार धर्या रहो पैना, ए री चाहे हथियार धर्या रहो। देख मैं क्यूकर कट जा, हर नै रट जा, जबा पलट जा, खत पै डट जा, री को के मिट जा, उल्टा हट जा तै उजाड़े बाजार हो, फिर सब साथी संसार हो, क्यों मेरी भाभी करे खराबी। आगी छुट्टी हुई, आगी बात। और तो छुट्टी हुई, आगी या। के पीछे बता के, के होया करे भाई, चोली के पीछे जो सै कोई हो सै, हो सै। पागल के बच्चे खामखा ही। आजकल गावैं। और ये गावैं, चोली के पीछे क्या है? बतला के कहण लग्या, बोल्या, मैं जाऊंगा भाभी जरूर। अक नहीं मानने? अक ना। अच्छा, तो आपकी राणी आती है, राणी ने भी आण दे, बोल्या। इतने में वा राणी आगी। प्रणाम महाराज। प्रणाम। क्या बात है, उदास से मालूम होते हो, क्या बात है? अक राणी, बात ये है, आज मेरे पिता ने मेरा 12 साल का दसोटा लिख दिया। अच्छा। और मैं जाऊंगा दसोटे में। हाँ। तो क्यों? बोल्या, न्यू बोल्या, किसके कर्म का खाओ हो? मैं बोल्या, अपने का। हाँ। इस बात पै छोह में आके दसोटा लिख दिया। अच्छा। तो फिर मैं के करूँगी आड़ै? हाँ। तू तो जाए सै, मैं के करूँ आड़ै? अगल उसकी बहू कह, उसकी बहू कहण लगी। हाँ। वो बीरबानी नहीं होती महाराज, जो घर में खटा नहीं रखती। हाँ। मैं आपको बताऊंगी, हाँ। अपने पति के साथ कौन कौन गई हैं गिरे हुए टाइम में, और क्या क्या सहायता करी है। अच्छा, सवाल जवाब हो गए। सुना करे ना, आगे बोलेगा, सवाल जवाब हो गए। वो अपने पति ने समझावै है। समझावै। हाँ। समझावै है। कौन कौन गई हैं, कौन कौन गई हैं, मेरी बात सुन। अच्छा, अच्छा। कौन गई हैं? हाँ, बता। के के सहायता करी है, कौन कौन गई, बता। जब वो आ कहे है, हाँ। वाह, वो रतन कुंवार की बहू। हाँ। पिया जी तै न्यारी ओहो। को न टले, जो नेक हुया करे पिया, ओ बीर मर्द का दुख सुख जग में एक हुया करे पिया। पिया जी तै न्यारी को न टले, जो नेक हुया करे पिया। बीर मर्द का दुख सुख जग में एक हुया करे पिया। पहले नंबर कौन गई? ओ प्रजापति मनु राजा, सतरूपा सती सही थी। राज जित्या नल चाल पड़्या, वा दमयंती गैल गई थी। अपने पीहर जा दमयंती न्यू नल ने भोत कही थी, नल ने भोत कही थी। मदनावत हरिचंद की रानी दुख में साथ रही थी। ओ पतिभरता का पति के दुख में देख हुया करे पिया। बीर मर्द का दुख सुख जग में एक हुया करे पिया। पिया जी तै न्यारी को न टले, जो नेक हुया करे। जग में एक होया करे पिया। और कैकई रानी दशरथ की जो गैल गई थी जंग में, रामचंद्र गए बनों बास, चली सीता बामे अंग में। एक अंधपति गंधारी ने अपनी आंख बंधा ली संग में। जैसे पंडवां गेल मादरी कहती, मैं तो रह लूंगी इस ढंग में। बालम ब्रह्म बीर माया, यू लेख हुया करे पिया। बीर मर्द का दुख सुख जग में एक होया करे पिया, पिया जी तै न्यारी कोन टले जो नेक होया करे पिया। बीर मर्द का दुख सुख जग में एक होया करे पिया। केकई राणी, हाँ लिया तो, ओ बीर मर्द का दुख सुख जग में एक होया करे पिया। पड़ी 32 राजा, सती चंता गई गैल हो। दुख में दुख, सुख में सुख पा, बालम की करी टहल हो। पांडवां गेल गई पंचाली, बन की करी सैल हो। जैसे अम्ब की गैल गई अम्बाली, छोड़े राजमहल हो। अम्ब की गैल गई अम्बाली, छोड़े राजमहल हो। देखे बालम पाटे कटे, कालजा छेक होया करे पिया। बीर मर्द का दुख सुख जग में एक होया करे पिया। महाराज, ये तो बीर मर्द जन्माए हमने बाहर के, हमारे तुम्हारे शरीर के अंदर भी बीर मर्द हैं। अच्छा। बोला वो कौन से? बोला सुन, काम क्रोध मद लोभ मोह, ये मर्द समझ सागी सैं। आशा तृष्णा माया ममता, ये बीर गैल लगी सैं। ओ जर जमीन जोरू पे झगड़ा, किस किस ने त्यागी सैं। कह धनपत सिंह करपति की सेवा, ये परम पदी पागी सैं। तीनू गुरु मगन भूमि सुध टेक होया करे पिया। बीर मर्द का दुख सुख जग में एक होया करे पिया। पिया जी तै न्यारी कोन टले जो नेक होया करे पिया। बीर मर्द का दुख सुख जग में एक होया करे पिया। बड़े भाई, राय साहब ने कमाल कर दिया। काम, क्रोध, मद, लोभ, इन्हें मर्द समझ। ये तो मर्द। हाँ। आशा, तृष्णा, माया, ममता, ये बीर। बीर। हाँ। बड़े बड़े ऋषि कह कह के मर गए। हाँ। ये मर्द और ये बीर, देख कड़े टोक लिया। टोक लिया। हाँ। ये अंदर देखा है, ये है। ये है मर्द, ये है। ये है। मगर मर्द आक्रमणकारी हो है, वैज्ञानिक हो है, और ये हो है ठंडी। हाँ। फिर सुना महाराज, अब सुन तो लिया राणी, फिर तू घरां ए ठीक सै? ना, घरां को ना रहूं, मैं चालूंगी। हाँ। जो कह के उल्टा हट जा ना, इसतै बाहर कसूर। हाँ। अरे हट राणी, तुक डट राणी, मन्नै जाणा पड़े जरूर। छतरी बारण जाता हो ना, करणा ठीक मखौल। हाँ। तेरी जात बीर की काचा दीसै, जात है कोई ना तोल। हाँ। घूंघट खोल दिखाओ मत ना, माणस मारणी घूर। हाँ। लिया कट राणी मर मट राणी, तेरा सूरज बरगा नूर। ओहो। और के? हैं, फिर के, फिर मेरा के रहा होगा? हाँ। न्यू होगा। जाओ, जाओ, पति कहण का ढाला ले ले रै। हाँ। मैं जिस दिन उल्टा आऊं तो फिर उजाळा ले ले रै। हाँ। अरे इतने के करूं? इतने तुलसी की माला ले ले तू, 100 हूरां की हूर। ओहो। न्यू रट राणी, खटाखट राणी, न्यू तेरी पाट जागी पूर। पूर। हैं, जो कह के उल्टा हट जा ना, इसतै बाध कसूर, हट राणी, टुक डट राणी, मन्नै जाणा पड़े जरूर। फिर कहा, जमुना दास बनाऊंगा एक भवन धाम बेरी, सतगुरु और भवानी ने कुछ इसी मेर फेरी। एक रिक्वेस्ट है, एक बोलो, अरदास है, बोलो। आपसे। एक कली गा दिए, फिर उन तर्ज पा जाएगी गाणिया ने। एक कली गा दिए। ओहो, कोई सी मंगा ले। चौथी गा दे। अच्छा। हट राणी, चौधराणी, मन्ने जाणा पड़े जरूर। टेक ले ले। ए रे, जो कह कह नै उल्टा हट जा, ना इसतै बाद कसूर। हट राणी, टुक डट राणी, मन्ने जाणा पड़े जरूर। ए रे जमनादास मनाऊंगा एक भवन धाम बेरी, सतगुरु और भवानी नै कुछ इसी मेर फेरी। और धनपत संग रागनी तेरी जाली कितनी क दूर। छट राणी पर घट राणी, मैं तो रहूं सांग में चूर रे। जो कह के उल्टा हट जा, ना इसतै बाद कसूर। हट राणी, टुक डट राणी, मन्ने जाणा पड़े जरूर। भाइयों, पुराणा इतिहास है राय साहब का, हर किस्से नै भी, उसके चेल्यां नै भी गांदे हो तो हमने बता दियो भाई। बलबीर सांगी नै शाबाशी भाई, बलबीर सांगी जिंदा रहो। फिर अच्छा जाओगे? जा, जा तो होगा। फिर एक बात तो और भी सुन ले मेरी। हाँ, गजना का सांग है यो। मेरी ले सुना, सुनू ले, मन्ने क्यों वार करे है? हाँ। ओ बनोबास नै जावेगा पिया, कद फेर बोड़ के आवेगा पिया, आवेगा पिया। बनोबास नै जावेगा पिया, कदे फेर बोड़ के आवेगा पिया, आवेगा पिया। बनोबास के बीच कोए महल ना अटारी हो, महल ना अटारी हो। नौकर चाकर बांधी लोंडी, पलंग ना निवारी हो, पलंग ना निवारी हो। तू कित सोवे कित नहावेगा पिया, कदे फेर बोड़ के आवेगा पिया, आवेगा पिया। बनोबास नै जावेगा पिया, कदे फेर बोड़ के आवेगा पिया, आवेगा पिया। तेरे अलग रहने ते पर ऐसी हालत मेरी हो, ऐसी हालत मेरी हो। चांद भी छिप जावेगा, फिर रात भी अंधेरी हो, रात भी अंधेरी हो। मन्ने पलंग पाड़ के खावेगा पिया, कद फेर बोड़ के आवेगा पिया, आवेगा पिया। बनोबास नै जावेगा पिया, कदे फेर बोड़ के आवेगा पिया, आवेगा पिया। हाँ। धनपत सिंह नंदाने आले, खुश मैं प्रेम प्यारी सूं, खुश मैं प्रेम प्यारी सूं। सब दुनिया के लोग राजी, मैं भी बलिहारी सूं, मैं भी बलिहारी सूं। धनपत सिंह जब गावेगा पिया, कदे फेर बोड़ के आवेगा पिया, आवेगा। ओ बनोबास नै जावेगा पिया, कद फेर बोड़ के आवेगा पिया, आवेगा पिया। क्या बात है। ये नहीं मानते तो जाओ। वो चला गया। कहाँ चला गया? अजाब शहर में। अजाब। अजाब शहर। अजाब शहर में गया। हाँ। हाँ। वहाँ राजा गजे सिंह का राज था। हाँ। उसका दो लड़की कुंवारी, बड़ी का नाम गजना, छोटी का नाम हसमुख। बड़ी का नाम गजना। गजना। और छोटी का हसमुख। हसमुख। आड़े गजना का सांग आड़े शुरू हुआ। आड़े है। शुरू तो शुरू है गजना का, गजना का कह के बोला जा है, मतलब मशहूर गजना के नाम ते है यू सांग। हाँ, अच्छा। हाँ, अते वहाँ एक मनियार था, शाही मनियारा, राजों का मनियारा। ओ, उसका औलाद नहीं थी, कोई लड़का उड़का नहीं था। वो देखा, भाई तू कौन है, किसका है? अजी मैं तो भगवान ने गेर दिया, धरती ने ओट लिया, बेवारस हूँ। अरे बेवारस है कहाँ? भाई कोई तन्ने राखणा चाहो तो रह जागा। हाँ। अक जी नौकर बन के रहूँ ना, चाकर बन के रहूँ ना, हाँ। टहलवाइया बन के रहूँ ना, और जमाई बन के रहेगा। हैं, हैं, क्यूकर रहेगा भाई? आज का करने राजा का लड़का। हाँ, राजा का था। भाई, भाई, तू म्हारा बेटा अर हम तेरे माँ बाप धर्म के। तू म्हारा धर्म का बेटा और हम तेरे माँ बाप। हाँ। हाँ, न्यू रह जांगा। हाँ। आप कौन हो जी? अक हम मनियार हाँ। ठीक है, कोई बात नहीं। तो क्या काम करते हो? हाँ। चूड़ियां का काम है म्हारा, और के करां हम? हाँ। ठीक है, एक रोज उसके तकलीफ हो जाती है मनियार के। हाँ। कहने लगा, पिताजी। हाँ बेटा। आपको तो बहुत ज़्यादा तकलीफ है, चूड़ी कैसे बिकेंगी आज? हाँ। बेटा, के बताऊँ? हाँ। फिर खाएंगे के? काम में ही हो अपना। हाँ। फिर मैं के बताऊँ बेटा? ला पिताजी, मैं बेच आऊँगा। हाँ। मन्ने वह दिखा, वह सिखा दे काम को, हाँ। करके होया करें। हाँ। उसका कड़कता बांध दिया, न्यू कड़क का कड़क, हाँ। कसूता। हाँ। चूड़ियां की गांठ बांध के वह बांध दिया रे। हाँ। और सोटा दे दिया एक, जा, रुक्के मार दिए, नको, बैंगड़ी चूड़ी। बैंगड़ी चूड़ी। हाँ। ऐंगड़ी चूड़ी। हाँ, ऐंगड़ी चूड़ी। उसने फिर, वो फिर चलता है मनियार बन के वो लड़का। अच्छा, अच्छा। ए रे कदे राजा, कर दिया एक दो तीन। चल रही है। ए रे कदे राजा का कंवर था, आज बन बैठा मनियार। ए रे चूड़ी बेचण चल दिया, लिया कड़क कड़गता मारे। हाँ। यूं कह के फिर वो चालै है, शुरू करै है। गजनार हंसमुख महल के अटारी पे खड़ी, हाँ। अपना केस सुखा री थी। हाँ। और वो लड़का चूड़ी बेचण जा है। के कह है, हे परमेश्वर यो दुख मोटा, और बालकपण में मिला दे सोटा। हे रे झोली ठा ली, ले लिया सोटा, चूड़ी बेचण चाल पड़्या। ए परमेश्वर यो दुख मोटा, बालकपण में मिला दे सोटा, झोली ठा ली, ले लिया सोटा, चूड़ी बेचण चाल पड़्या। बण बैठा बेकूफ, तपै थी जेठ साढ़ की धूप। तपै थी जेठ साढ़ की धूप, फिर रूप दूसरा धारण लाग्या, बिगड़्या बखत विचारण लाग्या, ठाडू ठाडू रुक्के मारण लाग्या, जब गाळां के बीच बड़्या। ए परमेश्वर यू दुख मोटा, बालकपण में मिला दे सोटा, झोली ठा ली, ले लिया सोटा, चूड़ी बेचण चाल पड़्या। फिर गजना कहती है, दुख मोटा बालकपण में मिला दे सोटा, झोली ठा ली, ले लिया सोटा रे, चूड़ी बेचण चाल पड़्या। ए बिघन कसूता छिड़ गया, सखी हे मेरे नाग इश्क का लड़ गया। ए सखी मेरे नाग इश्क का लड़ गया। ए पड़ गया इश्क करण का ढाला, हंसमुख होगा मोटा चाला, वा गजना खाट पड़ी तिवाला ए, जब आँख्यां तै त्योर लड़्या। ए परमेश्वर यू दुख मोटा, बालकपण में मिला दे सोटा, झोली ठा ली, ले लिया सोटा, चूड़ी बेचण चाल पड़्या। ए रे रे चूड़ी बेचण चाल पड़्या, चाल्या था 10 एक डंग दूरी, चाणचक मिली थी घूर तै घूर, चाणचक मिली थी घूर तै घूर। एक हूर सकोड़्यां गात खड़ी थी, त्यार करण नै बात खड़ी थी। बीरां की पंचायत खड़ी थी, चौंद लागगी होया खड़्या। हे परमेश्वर यू दुख मोटा बाळकपण में, मिल्या दसोटा चूड़ी ने झोली ठा ली, ले लिया सोटा, ओ चूड़ी बेचण चाल पड़्या। ओ तू कति मत ना डरिए, ओ बेरी सगजना नै बरिए। हाँ, ओ बेरी सगजना नै बरिए, तू मत करिए पायां का खड़का, दिल का दूर हटा दे धड़का। मन्नै दिखे सै राजा का ये लड़का, किस दुख में बाहर लिकड़्या। हे परमेश्वर यू दुख मोटा बाळकपण में, मिल्या दसोटा झोली ठा ली, ले लिया सोटा, चूड़ी बेचण चाल पड़्या। ए रे, हूर नै ला लिया बिंदी बैणा, रे मालिक दे देगा लेणा, ओए मालिक दे देगा लेणा। और गहणे बेच लटापट होरी, पिरवा बाळ फटाफट होरी, और लागे चोट मटामट होरी, जणो बैठे ऊपर नाग चढ़्या। हे परमेश्वर, यू दुख मोटा बाळकपण में, मिल्या दसोटा झोली ठा ली, ले लिया सोटा, चूड़ी बेचण चाल पड़्या। हसमुख, इसको बुला के ला। हाँ। अच्छा, हाँ। अच्छा, मैं जाती हूँ। जब वा जा है, मनियारे राम राम। उसकी छोटी भाण जा बुलाण। हाँ, राम राम। क्या बात है? चलो, मेरे साथ चलो, मेरी बड्डी बहन चूड़ी पारेगी गजना। हाँ। यहीं बुला ले। नहीं, यहीं, ओ बाहर नहीं आती, हाँ। अंदर रहती है। हाँ। वहीं चलो। हाँ। अच्छा, कहाँ? ला, चलोगे ना? हाँ। ला, मैं एक बात कहती हूँ। ओ परेंगी बैंगड़ी, दिन आ रे तीज त्योहार के, तावळ करके चाल महल में, आजा मनियार के। परेंगी बैंगड़ी, दिन आ रे तीज त्योहार के, तावळ करके चाल महल में, आजा मनियार के, ओ परेंगी बैंगड़ी। ला मैं तन्नै ठुआऊंगी, तू गठड़ी ठा लिए। मेरी गजना बहाण बुलावै सै, राजी हो चालिए। ओ जोड़े मिला लिए बढ़िया, जोड़े मिला लिए बढ़िया, तू तो बिजली के तार के। तावळ करके चाल महल में, आजा मनियार के। परेंगी बैंगड़ी। ओ टेम टेम सिर अच्छे लागें, समय समय के राग। और जो कोई करता काम जगत में, वा उसके हो सै लागे। ये चूड़ी म्हारा सुहाग, ओ चूड़ी म्हारा सुहाग कह्या करैं सोण शास्त्र नार के, तावळ करके चाल महल में आजा मनियार के। पहरेंगी बैंगली मैं राजा की, अर वा राजा की जिसका गजना नाम। बड़े भाग मनियार तन्नै राजा की करे सलाम। ओ जाते मिल जा दाम करारे, जाते मिल जा दाम करारे, तू ला रह्या सै विचार के। तावळ करके चाल महल में आजा मनियार के, पहरेंगी बैंगली। हरी लाल और शोषनी, ओ चूड़ियां का रंग। गुरु जमना दास की प्रणाली का सब तै न्यारा ढंग। म्हारा सतगुरु सांगी धनपत सिंह हो, सतगुरु सांगी धनपत सिंह, सब आ लिए वार पार के। तावळ करके चाल महल में आजा मनियार के, पहरेंगी बैंगली। ला, चलो मेरे साथ। ना, के का था ये चौथी कली में? हरी लाल और शोषनी चूड़ियां के रंग। हाँ। गुरु जमनादास की प्रणाली का सब तै न्यारा ढंग। हाँ। म्हारा सतगुरु सांगी धनपत सिंह, सब आ लिए वार पार के। वार पार के बोला? वार पार के सब ही आ लिए, सबसे न्यारा ढंग है। पार, इस पार इसने कहे हैं। जमना पार। हाँ। हाँ। यो लफ्ज पकड़ने का तो सही। ओ। अच्छा, आ लिए वार पार, पार के नहीं उनका ना, पार के। हाँ। पार के सांगी घणे हो लिए। और? आ लिए पार के, आर पार के, आर के भी पार के। सब आ लिए, म्हारा सब तै न्यारा ढंग। एक बात बता दे। बोलो। किसे का भी आज कोनी, तेरे कड हो गया हो। पावा को ना, हमारा हृदय चेतन है, बगैर पढ़े हैं। अच्छा। गुट्ठा टेक। अच्छा। हाँ। वाह, तो बात हो। और बांदी लोंडी था उस वक्त, जब ये सांग होया करते। दुनिया ये गावे है, लेकिन वो असली बात लुक रही है। असली बात कोई नहीं आंदी। वो ले लो, असली बात न तो। जाओ आप, आप जाओ। मैं आप पहर ल्यूंगी चूड़ी। उसने तो लगन थी ना दूसरी। हाँ। उसने चूड़ियां की बाण गोडी है। वेट कर 5 मिनट। 5 मिनट का है, बता के करेगा भाई। अच्छा। एक तो धारे। धारे यो ब्रह्मा। एक ब्रह्मा। हाँ। ये दो। हाँ। एक दिन धारे काम करा था, एक दिन ब्रह्मा। हाँ। तो गाम बोला, "पंडित जी, हमने कई दिन होए, हम तो चंदा चंदा करां, सांग नहीं देख्या पंडित जी, हैं, रात की जय बोल दियो।" एक चादर उनने दे दी, उन पंडित जी के लत्यां गेल बड़े जनाने की। अक या बड़े जनाने की है। हाँ। बड़ा जनाना बन रहा दिन, ओ दिन में सांग होता, ओ ब्रह्मा। ब्रह्मा। उसका नलका सांग हो रहा था। अते दे दी। अर तो रात की जय बोल दी, अर पंडित जी ने ओड़ा बेरा कर दिया जनपद के सांग में। अर कहियो राय जी ने, हाँ। रात ने सांग होगा, हमें सारे, हाँ। सारा बेड़ा आ गया। हाँ। आ गया, रह गया बाकी। हाँ। हरिचंद का। हाँ। हाँ, सारे सांग हो लिए थे। बस वो रात ने सांग हो गया। एक रागनी गाया करते हम सारे मिलके, "नीर की हो नीर की, झट तैयारी कर ली नीर की", आड़े तो शुरू हो है। या गा के लत्ते तारया करते, मर्दाने लत्ते पा रहे, हाँ, पा रहे थे। एक रह जांदा, जो मदनावत बण्या करता। मदनावत का सांग, बादशाह वो सब, हाँ, चला करता। वो ही रहा करता। हाँ, वो अच्छा। धारे का लंबर था, क्यों दिन में उसने काम कर रखा, धारे का लंबर था। हाँ। धारे तो ठा के अपनी कली, जोगी का था, ठा के कली, चल दिया। धारे भी लग जा है। अब जे यही करेगा बड़ी रानी का काम, चद्दर तो इसको मिलेगी। चद्दर का जिकरा ही नहीं उस वक्त, जो कुण से की सर कुण। बेईमाना। हाँ, बेईमाना। बेईमाना चाह रहा। हाँ, यही करेगा। अच्छा भाई, और हम तो रमेश, धम्मन और यो भूपे और मैं, हम नीचे खड़े लत्ते पारे पारे, हम लत्ते तारण जावां थे। हाँ। हम भी खड़े, मखा भाई, यो के रौला है? वो बिरमा भी चल दिया। बिन मैं तू भी कित जा है। अब जब दिन में तो मुझे करे, हिसाब भी मैं ही करूं। दोनों पैर के थे। हाँ। दिन में तो मुझे करे, हिसाब भी मैं ही करूं। उसकी पकड़ के गुद्दी मारा धक्का, उसकी ठोडी लगी तख्ता का जाके। किसने? सुल्तान ने। सुल्तान। जा। देख, मेरे तो बड़े बड़े उसके चेले, फिर यकीन कोनी उन पे, हाँ, कि ये पूरा काम कर देंगे। हाँ? तेरा हाथी वहाँ मेरे पे यकीन था। यकीन था यार। नो, तो कित जा है? मखा और ना, अच्छा जी, मेरे तो ता चढ़ गया कि मैं तो बड्डी रानी का और कि मैं गुरु का बेटा आ रहा, दो दो ता चढ़ गए। दो ता। फट फट दे ही खड़ा होया मैं, छम दे ही गया मैं, बसेरी की ढाल उस वक्त जान थी। बसेरी की ढाल गया स्टेज पर। क्या बात है। हाँ, प्रणाम महाराज। हाँ। प्रणाम रानी। ओहो, भगवान नाथ तो बड़ी कृपा करी जो आपने दर्शन दिए महाराज, आपने भी तो दिए हैं ना? हाँ, मैंने भी दिए हैं। बनाना जी का शक्कर आ गया। कोई मेरे लायक काम हो, आपके लायक काम है, दया करिए न दोनों पर न्यू दर्शन पावन की, कद का देखूं बाट घाट पर मानस के आवन की। हाँ, हाँ। यह रागनी होगी। फिर उसने गा दी। हाँ। फिर मैं कहा, आपको मटका नहीं उठवाऊंगी, मैं एक ब्राह्मण का जल भरती हूँ, आप एक भंगी का भरते हो। हाँ। आपको मटका नहीं उठवाऊंगी, दुनिया मेरी निंदा करेगी। ब्राह्मण का मटका भरती हुई ना, भंगी का मटका उठवा दिया। तन्ने जात जन्म सब खो लिया, रह के भंगी के घरां। हाय, हाय, हाय। या रागनी गा दी, मन्ने मारी तान के चा चढ़ रहा बहन चोद के सुता, उमंग में था। हाँ, बस, बस उस दिन फिर या रागनी गा दी, कसूती, जात जन्म सब खो लिया। मोहता कर सही फेटे की, सजन तेरे नहीं सै दया जेठे की, तन्ने ना खबर ली बेटे की, मैं सही हूँ सौ अंडे की तरह। हैं? तन्ने जात जन्म सब, और म्हारे गुरु का बेटा नहीं लगा, बलबीर तो ताले पाड़ा रहे। और बलबीर को ये तो एक एक कुड़ी याद होगी रे बड़े जनाने की। न्यू बैठे बैठे न्यू बता मेरे बेटे। खाटां पे बैठे, खाट बिछवा रहे। बात है। हाँ, सीखण पे है, हृदय पे बात है। जब आप चद्दर किसको मिलनी चाहिए? ये देखो जी, तेरे गुरु भाई से, आपकी मर्जी है, हक तो सै बलबीर का। हाँ। क्यों? बेड़ा था ब्याह। दूसरा बेड़ा आ रहा था, या बेइज्जती, हैं? दूसरे फिर गाम के, गाम ने बोला, "पंडित जी, सांग आज होया है।" न्यू रोल होया करें, जो करी छोरे ने करके दिखाया। बहन चौथी, 14, ओ जो रोहतास बन रहा ना। लक्ष्मी का सांग करा तुमने, हाँ? मदनावत का। किसने? तुमने पूरा करा ना? पूरा। लक्ष्मी का। और? मतलब सारे रोल तेरे। सारे रोल, सारा ही रोल मेरा ही आ गया। और कौन? और तो काम ठीक से, यो नाश होगा भाई, इसकी बेबे के दे दियो, उठाना पड़ेगा। ठाया फिर मन्ने। रोहतास तो ठाया हो मेरे पाछे। हाँ। रागनी गानी मौत हो गई, मन्ने ठाई। और रेशमी हा कुर्ता पहन रहा था मैं काला। थरसला है वो छोरा, चले। पर है भोसड़ी के सकला को नहीं मर रहा तू। क्या है? हाँ। ए रे उसी किसी चूड़ी को ना ल्याया न्यारे सक्के की, गदना गोरी पैर लिए चूड़ी जोबन धक्के की। उसी किसी चूड़ी को ना ल्याया न्यारे सक्के की, गदना गोरी पैर लिए चूड़ी जोबन धक्के की। एक चूड़ी पे बैल का छापा, दूजी से हाली की, तीजी चूड़ी पे गऊ का छापा, चौथी से पाली की, पांचवी चूड़ी हरया कड़ा और आठवीं से नाली की, नौवीं चूड़ी आसमानी और 10वीं से जाली की। इनका रंग किसा है? हाँ। धोए ते भी ना उतरे चूड़ी, चूड़ी से रंग पक्के की, गदना गोरी रे पैर लिए चूड़ी जोबन धक्के की। इसी किसी चूड़ी कोन्या ल्याया ना रे सके की, गदना गोरी पहर लिए चूड़ी जोबन ढके की। ये रे चांद की तार्यां की चूड़ी, सूरजमुखी जणो सेरा, बिरड़ ततैये की चूड़ी, एक चूड़ी सांप गवेरा। जी चाहे तो पहर लिए रे मैं किस्म किस्म की लेरा। आजकाल के फैशन की एक धरती चक मंडेरा। आजकाल के फैशन हो की एक धरती चक मंडेरा। रे धरती चक मंडेरा। शर्म दी चूड़ी पैरत हद हो जा मक्के की, गदना गोरी पैर लिए चूड़ी जोबन ढके की। न्यू होता है। चूड़ी से जो होते बेदाचारी, एक बणिए की चूड़ी से जो हों सै लोग व्यवहारी, एक राजपूत की चूड़ी जिनके रहती हाथ कटारी, जाट के की चूड़ी पैरत रांड हुए ना प्यारी। रे जाट के की चूड़ी ते जार उतर थके की, गदना गोरी पैर लिए चूड़ी जोबन ढके की। रांड कोनी होवे। बताई थी री बात बातां में। बताई थी। तुम भी न्यारी ये बात करेगा। हाँ, न्यू बोले रांड ना हो तो मैं तो दोबारा बस, मैं तो दोबारा ले ला के छक लूंगी। हाँ, न्यू बोले फायदे तो फायदे कितने से हैं? हाँ। जाट के की चूड़ी तो जार उतर थके की। हाँ। कितनी ये थक रही हो, सारी हार तार देगा। पागल है। हार उतर थके की, गदना गोरी पैर लिए चूड़ी जोबन ढके की। नगर सुनारी जमुआ धोरे, चूड़ी मिले ज्ञान की। आशिक और माशूक की चूड़ी, धनपत सिंह बिन नहीं ध्यान की। छोर छोरियां ने बुला लिए, सै जुणसी तेरे आण की। हे रे तेरा जी चावे ते पहर लिए, एक चूड़ी मुसलमान की। ले या किसी। हाँ। जै शर्म दी चूड़ी पैरत हद हो जा मक्के की, गदना गोरी पैर लिए चूड़ी जोबन ढके। देख ब्रह्मन यारे, बुरा ना मानिए। बुरा क्यों मानूंगा? पहर ले जुणसी। मेरे तो एक भी समझ में ना आई, और के पहरेगी। मेरे तो एक और समझ में आवे है। हाँ। बोला, कौन सी? हाँ। मेरी बात सुन। हाँ। के कहे? तो रामड़। हाँ, रामड़े थी भी बदमाश। ओ या आवे मेरे मन में जणे, तेरे घालूं फूल माला मैं, और गठड़ी ठाके फिरे भरमता दुनिया की गाला में। देखे या आवे मेरे मन में जणे, तेरे घालूं फूल माला मैं, गठड़ी ठाके फिरे भरमता दुनिया की गाला में। चूड़ी बिक जा दाम मिले, यो ध्यान बांदरा होगा। कड़क कड़कता कमर बंद, बेज्ञान बांदरा होगा। एक चोट में सब फुटे, नुकसान बांदरा होगा। तन्ने महल हवेली कमरे दूं, किते थान बांदरा होगा। ओ तन्ने महल हवेली कमरे दूं, तू किते थान बांदरा होगा। देखे पलंग नवारी रे गदरे भारी, सौ सोफे साला में, गठड़ी ठाके फिरे भरमता दुनिया की गाला में। और या आवे मेरे मन में जणे तेरे घालूं फूल माला में, गठड़ी ठाके दुनिया की गाला में। ये बोली भीतर बड़ के करूं रसोई, छोरे तेरी खाण ने, ये बांदी लौंडी कर देंगी तेरा पाणी गरम नहाण ने। तू चंदन चौकी पर नहाइए, हो रहा सै कड़े जाण ने। एक हाथी दांत का कंघा मंगा दूं, तेरी आडी मांग बाहण ने। ओ एक हाथी दांत का कंघा मंगा दूं, तेरी आडी मांग बाहण। मैं तो ये तेरा फलेल रमा दूंगी, तेरे अंग्रेजी बाला में, गठड़ी ठाके फिरे भरमता दुनिया की गाला में। ओ देखे या आवे मेरे मन में जणे, तेरे घालूं फूल माला में, गठड़ी ठाके फिरे भरमता दुनिया की गाला। तेरे टाइम देखण वास्ते नवाच घड़ी मंगवा दूं, गाम गोठ जाणे का तेरा एक नया सूट सिमवा दूं। बलियान कमीज कोट पर एक नकटाई बंधवा दूं। हो पतलून कोट फैशन का मैं तो रंग में रंग मिला दूं। जब बूट जराब पैर चले, हद हो लत्ते चाला में, गठड़ी ठाके फिरे भरमता दुनिया की गाला में। देखे या आवे मेरे मन में जणे तेरे घालूं फूल माला में, गठड़ी ठाके है। ला, मेरी चूड़ी दे आन, मैं ना पहरता। ला, हट, हट, एक लावे। जै मनियारे धमकावेगा, मनियारे धमकावेगा, तेरे ते नहीं डरूंगी। गरम नीर मुट्ठी चापी, तेरी हरदम टहल करूंगी। जै चूड़ी बेचण जागा ते गठड़ी ठा गैल फिरूंगी। जै आड़े रहण ते नाटेगा मैं तेरे टक्कर मार मरूंगी। ओ आड़े रहण ते नाटेगा तेरे टक्कर मार मरूंगी। और धनपत सिंह नंदाने के रही बांधी सा पाला में, गठड़ी ठाके फिरे भरमता दुनिया की गाला में। वाह भाई वाह। वाह, राय साहब ने चाले पाड़ दिए। पागल हो रही है तू। हाँ। क्यों? असल में तो को बिरानी बीर पर डट्या नहीं। हाँ। और डट गया तो उसकी गेल के बनी? के बनी? बोला, के बनी? हाँ। मेरी बात सुन बोला। हाँ। फिर वो कह है, वेद शास्त्र धर्म कर्म पर, वेद शास्त्र धर्म कर्म तै कौन हटण लाग्या? की रे बेराणी पे कौन डटण लाग्या, बावली रे कौन डटण लाग्या। वेद शास्त्र धर्म कर्म तै कौन हटण लाग्या, शीश अपणे बीर बिराणी पे कौन डटण लाग्या, ओ रे रे रे, कौन डटण लाग्या। असल में तो कोई डट्या नहीं, और डट्या तो के बनी उस गेल, के बनी पे कौन डटण लाग्या, कौन डटण, कौन मिले, कौन डटे, के बनी। अच्छा। इंद्र शशि मिले आपस में, इंद्र शशि मिले आपस में, कुबद कमाई थी, मुर्गा बन के बोल्या विपर ने धोती ठाई थी, विपर ने रे धोती ठाई थी। आगे गंगा सोवै थी नग्न उघाड़ी, वा लख शरमाई थी। फिर भीजी धोती मारी चांद के लादी स्याही थी, चांद के रे लादी स्याही थी। उड़े इंद्र जी का मान घट्या रे, इंद्र जी का मान घट्या, न्यू कौन घटण लाग्या। शीश अपणे बीर बिराणी पे कौन डटण लाग्या, और रे कौन डटण लाग्या। शास्त्र धर्म कर्म तै कौन हटण लाग्या। अपणे बीर बिराणी पे कौन हटण लाग्या। शाबाश भाई। कुछ दर्द ब्राह्मण की थी वेद, देख, कुछ दर्द ब्राह्मण होया, उसका वेदवती लड़की जामी, उसने वे ब्राह्मण हो हैं पैज के पूरे, हाँ। हैं, तो कहने लगा, मेरी अपनी बेटी ने ब्याहूं तो विष्णु भगवान का ब्याहूं, और ना तो ब्याहूं ही नहीं। हाँ। और तो कुछ दिन के बाद लड़की जवान होगी, रो गया मर। हाँ। कुछ दिन ब्राह्मण मर गया, हाँ। और वह जवान होगी। हाँ। वेदवती ने सोचा, तन्ने विष्णु भगवान पति नहीं मिले तो तेरे बाप का नेम झूठा हो जाएगा। हाँ। हैं? हाँ। वह भजन करण लागी, हाँ। तपण लागी। हाँ। हाँ। तपस्या पे। तपस्या पर लागी, अच्छा। तपण। हाँ। अते वो कई धूणा के बीच में तपस्या कर रही थी। एक दिन रावण जा था विमान में बैठा, हाँ। उसके रूप को देख के हाँ। वो और ढाल का हो गया। हाँ। हो, बहुत अच्छी है। हाँ। फिर उसके केस पकड़ के वह न्यू ठा ली। हाँ। फिर वह वेदवती कहने लगी, रे दुष्ट रावण, हाँ। तेरे को मार तो अब भी सकती हूँ, हाँ। लेकिन मेरे को विष्णु भगवान पति नहीं मिलेंगे। हाँ। मेरे बाप का नेम झूठा हो जाएगा। हाँ, हाँ, हाँ। और मैं तन छोड़ूं नहीं गी। हाँ। के बोली? ओहो, अरे। हाँ। चल है, चल है। हाँ, चल है। हाँ। एक कुशध्वज ब्राह्मण की थी वेदवती, हाँ। वा तकली रावण ने बन में तपती रह केस पकड़ के न्यू चकली रावण ने। ओ रे, वा चकली रावण ने। के बोली? न्यू बोली, जन्म दूसरे में मारूंगी बेअकली रावण ने। वा जन्म दूसरे में सीता हुई, घर रख ली रावण ने। ओए, घर रख ली रावण ने। कै शीश थे रावण के? 10। बोला, 10। हाँ। 20 भुजा 10 शीश कटे, 20 भुजा 10 शीश कटे, न्यू कौन कटण लाग्या। शीश अपणे बीर बिराणी पे कौन डटण लाग्या, बावली रे कौन डटण लाग्या। शास्त्र धर्म कर्म ते हटण लाग्या। शीश अपणे बीर बिराणी पे कौन डटण लाग्या। हाँ, फिर के होया? एक दिन द्रौपद पहुंची विराट भूप के, वा दासी लाई थी उड़ै कीचक नै लई देख, ऊत नै लगी अंघाई थी, ऊत नै लगी अंघाई थी। के बोला? ओ तो न्यू बोल्या मेरी बहू बणन, हाँ। या बात चलाई थी। फिर भीम बली नै रे बेरा पटग्या, दगा गदा उठाई थी, रे उसनै गदा उठाई थी। कै कीचक थे? हाँ। 106, 106 का नाम मिट्या, 106 का नाम मिट्या, न्यू कौण मिटण लाग्या? सीणी सांपण बीर बिराणी पै कौण डटण लाग्या? बावली रे कौण डटण लाग्या? शास्त्र धर्म कर्म तै कौण हटण लाग्या? सीणी सांपण बीर बिराणी कौण डटण लाग्या? के कहे, तेरी रसोई बनाऊंगी। हाँ। जहर मंगा के खा लूंगा, रे जहर मंगा के खा लूंगा, तेरा भोजन खाण तै कुएं में पड़ के मर जांगा, तेरे घर में आण तै, रे तेरे घर में आण तै। देखे मैं मिलके राजी कोन्या, तेरे किसी डाण तै, यू तो धनपत सिंह राजी रे, आठों पहरां गाण तै, रे 24 घंटे गाण तै। ते राम टोको सड़क पर टोको, रे राम टोको सड़क पर, न्यू कौण नटण लाग्या? सीणी सांपण बीर बिराणी पै कौण डटण लाग्या? ओ कौण डटण लाग्या? पूरे कर दिए बलबीर, पूरे कर दिए। सारे पाड़ रखे। या एक रागनी गा दे, सांग की जरूरत है ना। हाँ। भाई, बैगन के काफिये ला रखे। हैं? बैगन काफिये ला रखे। देख ले, बिला। वेदवती सीता। सारे आली। ये भी छह, छह कीचक सही ना, छह बताए। हाँ। ये एक कहने के हैं। 106। 106 ने, इसने कह रखी ना, ये एक तो फालतू कहीं थे। और कड़े मनियारे का सांग, कड़े गजना सांग, कड़े ज्ञान। न्यू न्यू करके है साहब। जुल्म कर दिया रे। भाई वाह, भाई वाह। फिर वो किताब है। यो आ रहा, देख लो। बिना बेदां न्यारा यो नहीं जा रहा। राय साहब गजब। शास्त्र के न्यारा यो भी तो कोने जा रहा। फिर के कहा? कम तक नहीं तो बता दे, तू सही कित का।